नमस्कार दर्शक बंधु एसएन न्यूज ओडिशा को आपण मानक पुणी थे स्वागत। दर्शक बंधु जमीती कि आम एक समाज रोचे आम पाखे आम चतुर्पार्श्व जिते बड़े भी किसी अन्याय अत्याचार होची कि दुर्घटना घटुची तो आम मान मन आसूची कि एटा तो कलिजुग यही सब नीतिदिनिया घटना किंतु आम मैंने केवे भाविचे कि कलिजुग ही सत्यजुग आसब तो कलिजुग सत्यजुग सुरत केमी हम समस्त मन यही क्वेश्चन अच्छे किंतु कहीं भी जानना कलिजुग सत्यजुग आगमन केमी हम। काली ही सोशल मीडिया रे एक वीडियो भाइराल होइची कि कलिजुग सत्यजुग शुरुआत तो से वीडियो संत रामपाल जी महाराज ज्ञान आधार में बना जाइए। संत रामपाल जी महाराज समाज सुधार जेन सब कार्य करुछंदी और भविष्यवाणी आधार कर से वीडियो बना जाइए। तो से वीडियो रे कलिजुग सत्य आगमन कलिजुग सत्यजुग आगमन केमी हम विस्तार भाव में बना जाइए। तो आपण मानू जानी खुशी हम आज आम संत रामपाल जी महाराज एक दिवस जो सत्संग आयोजन कर आसी पहुँची सारीजे जो सत्संग आयोजन कर केन्द्रापड़ा जिलार महाकालपड़ा ब्लॉक सुनीति ग्राम जहाँ एक छोट ग्राम किंतु एठी संत रामपाल जी महाराज शिष्य माने परमात्मा ज्ञान पहुँचा एक दिवस सत्संग आयोजन कर मु कैमरामैन को अनुरोध करी से देखेबे कि एठाकार पारिपार्श्विक परिस्थिति केमती अच्छी प्राकृतिक सौंदर्य भरपूर स्थान सहर ठू जनगहली बहुत दूर रे तापर भी लोक मैंने बहुत दूर दूर आसिक सत्संग आज उपस्थित अच्छा। दर्शक बंधु तेज आसतु आम सत्संग स्थल भितर को जावा के भाव में भक्त मान व्यवस्था कर भाव में सुचारू रूप सत्संग ये समापन कर विषय में देखा मुझे कैमेरामैन को अनुरोध करी से आपको सत्संग स्थल कवरेज फुल देखिए। दर्शक बंधु चलते भितर को जावा सत्संग स्थल को जो सत्संग आयोजन कर भाव में व्यवस्था कर श्रद्धा मानक देखा। दर्शक बंधु मुझे कैमेरामैन को अनुरोध करी से आपको देखेबे कि भाव में गाड़ी मैंने जो श्रद्धा मैंने दूर दूर आसुँच से जो गाड़ी आनिक आसुँच सुव्यवस्थित भाव में केमती सजाड़ी रखा गाड़ी मैंने से आपको देखेबे कैमेरामैन को अनुरोध करी से आपको देखेबे। दर्शक बंधु जमी आप देखुं कि ये जन सारे उपस्थित अच्छा संत रामपाल जी महाराज श्रद्धालु अच्छा तो से उपस्थित अच्छा चलते किसी पचारि बुझा। नमस्कार सर आप ना कौन आप कौटू आसर मो ना खगेश्वर प्रधान केन्द्रापड़ा जिला राजनगर थाना सातहिया ग्राम घर। सर आप जो ठिया होती तो आपको ये कौ दायित्व मिली से विषय किसी कहतु। मत गाड़ी पार्किंग सेवा मिली जो श्रद्धा मैंने आसमान गाड़ी सुरक्षा रखुची है। हाँ सर ये जो गाड़ी पार्किंग दायित्व आपको मिली सेवा मिली आप कहते तो गाड़ी पार्किंग जो श्रद्धा मैंने आसुँच किसी आप पेमेंट रखुच्च कि शुल्क आदाय कर नाई आज्ञा पैसा पत्र ना परमात्मा सत्संग चलती तेणुक आम भक्त हिसाब से पार्किंग दायित्व अच्छे गाड़ी सुविधा रखी। धन्यवाद सर। सत्संग दर्शक बंधु ये किसी आध्यात्मिक पुस्तक रखा तो ये संत रामपाल जी महाराज श्रद्धालु जन भी उपस्थित अच्छा तो ये जो ज्ञान पुस्तक गीता द्वारा ज्ञान अमृत रखा तो ये आध्यात्मिक पुस्तक कौन रखा तो से विषय में आम श्रद्धालु किसी पचारि बुझा। नमस्कार सर आप ना कौन कौटू आसर व्यास नाम है प्रशांत कुमार साहू केन्द्रापड़ा जिला पट्टामुंडे ब्लॉक बड़मनपुर पंचायत रू आसते आज्ञा। सर आप जो ज्ञान पुस्तक गीता द्वारा ज्ञान अमृत रखिंट तो ये विषय में किसी दर्शक मान कहतु। एठी आमर ये धार्मिक पुस्तक रोचे गीता तोर ज्ञान अमृत रोचे आमर ज्ञान गंगा रोचे आउ जीवन मार्ग रोचे ये बही रे आमर 6 शास्त्र 18 पुराण 5 वेद श्रीमद भागवत गीता ये सब विषय रोचे आउ एथिरे सब शास्त्र अनुकूल भक्ति शास्त्र अनुकूल साधना ये सब आधार सब अच्छी आउ तेणुक या भितर सब तत्व ज्ञान रही बही रे जे कि मनुष्य जीवन मूल उद्देश्य कौन आमको मानव शरीर कौन पाई मिली आर मूल उद्देश्य कौन आर आत्मज्ञान कौन परमात्मा ज्ञान कौन आत्मज्ञान हूँ कौन मु किए मु कौटू आसी कौन करुच्ची कौन करवा उचित आ परमात्मा ज्ञान परमात्मा किए परमात्मा स्वरूप कौन परमात्मा को देखी किए परमात्मा साकार ना निराकार एथिरे भी समस्ते बही पढ़िले जानीपर। सर जमी कि आध्यात्मिक पुस्तक जो मगेबा चाहिए साधारण लोक जो पाइबा चाहिए तो से पुस्तक केमी प्राप्त करेंगे से बही पुस्तक पाइबा हेले ये बही पछपटे देखते आम नंबर दि जाइए देखो आप नंबर कॉल कले आपण पाखे बही पहुँची पार ये आप दिखाई निःशुल्क मिस कॉल कले भी आपणकर ठिकाना देले आपण पाखे बही पहुँची पार कौन असुविधा ना। धन्यवाद सर। दर्शक बंधु संत रामपाल जी महाराज आउ जन श्रद्धालु आम सहित जोड़ी होती
तो सी एठी ठिया होइछन्ती तांको एठी सत्संग रे केउ दायित्व मिलिछि से विषय तांको पचारि बुझबा। नमस्कार सर, आपन नाम कोन कोठु आछन्ती? मो ना हरिहर बेहरा, ग्राम गोपालपन्ना, जिला केन्द्रापड़ा, ओडिशा। सर आपन आज जोठी ठिया होइछन सत्संग रे आयोजन कराइ दिछि तो आज आपन सत्संग रे केउ दायित्व मिलिछि? आमको ये आमर जो भक्त भाई मैंने आसुच्चंती सेमानकर जोता निरापद रे केमिति रहिबो, कोनोसी असुविधा न हबो, से जोता निजुक्ति रे हमको रखा जाय सेवा जोता सेवा। धन्यवाद सर। सत्साहेब। दर्शक बंधु, सत्संग स्थल जने संत रामपाल जी महाराज सेवादार उपस्थित अछंती तो चलंतु सत्संग विषय रे तांको पचारि बुझिबा। नमस्कार सर, आपन नाम कोन कोठु आछन्ती? नमस्कार, मो ना हूँ भोलानाथ दास, ग्राम सुनीति, ब्लॉक महाकालपड़ा, केन्द्रापड़ा जिले आसी। सर आज आपन रविवार परिका दिन रे जेउ दिन रे कि सप्ताह गोटे दिन हूँ रविवार जोटि कि लोक मान किसी टाइम मिले से माने तांकर जहाँ भी नित्य काम अच्छी जंजाल भितर समय बाहर करके काम करते तो से दिन आज आप सत्संग आयोजन कर संत रामपाल जी महाराज सत्संग अच्छी तो से सत्संग विषय दर्शक मान किसी कहतु। जगतगुरु तत्वदर्शी संत रामपाल जी महाराज आदेश अनुसार केन्द्रापड़ा जिलार नामदान केन्द्र ठारे प्रत्येक मासरे जिला स्तर सत्संग आयोजन करा जाए। आपण जमी प्रश्न कले जे रविवार दिन आप सत्संग रखिंट अन्य काम भी लोक अच्छी जो थे कि समय सीठी बिताऊँच। देखो या पछरे जो मूल उद्देश्य रहा आमर ज्ञान जे पर्यंत प्राणी को बा मनीष को ज्ञान आध्यात्मिक ज्ञान न रहिबो से माने से पर्यंत तांकर माने आध्यात्मिक कार्यकलाप रहिबोनी से समयटा को से निजर सांसारिक समय कार्य नष्ट कर दउचंती। जबकि संत रामपाल जी महाराज जो अनुयायी माने तांकु शास्त्र अनुकूल ज्ञान हो जाइए और मनीष जीवन मूल उद्देश्य कौन से जानी पारिचंती। मनीष जीवन जो आमको मिली केवल भक्ति करने परमात्मा आ परमात्मा भक्ति कले ही आमर मोक्ष प्राप्ति हो पार। तो तेणुक संत रामपाल जी महाराज श्रद्धालु माने दैनंदिन जीवन भितर किसी समय बाहर करी आत्मकल्याण से माने सत्संग स्थल को आसती सत्संग परमात्मा श्रवण करती एवं निजर आत्मकल्याण बाट को प्रशस्त करती। जगत गुरु तत्वदर्शी संत रामपाल जी महाराज पूरा मानव समाज को सतभक्ति प्रदान करने विभिन्न प्लाटफर्म रे निजर ज्ञानर प्रचार प्रसार करुँच। जमीती कि गुरुजी दयारू ये सत्संग सेवा रखा जाइए प्रत्येक जिला स्तर में से जिला स्तर सत्संग सेवा को आसीपारे। या व्यतीत आमर जो ऑनलाइन रो जो सत्संग सेवा रोचे जमी आमर ऑनलाइन जो फेसबुक होगला यूट्यूब होगला ताधे भी आप संत रामपाल जी महाराज सत्संग शुणी पारे। या व्यतीत आप संत रामपाल जी महाराज जो पुस्तक रही विभिन्न पुस्तक संत रामपाल जी महाराज बन के समाज को प्रोवाइड करमती आमर ज्ञान गंगा रहीगला गीता तर ज्ञान अमृत आउ जीवनर मार्ग एमती विभिन्न पुस्तक अच्छी जोटा आप निःशुल्क भी ऑनलाइन रे संत रामपाल जी महाराज ठारू ऑर्डर करें। आ संत रामपाल जी महाराज से ही संत विश्व एकमात्र से ही संत से ही गुढ़ रहस्य को से प्रकाश करिसंती जहाँकि आज पर्यंत कौन साधु संत समाज को प्रदान करी नाहंती। संत रामपाल जी महाराज जो ज्ञान सी हूँ पूरा मान शास्त्र आधारित। आमे आम गुरुजी दयारू परमात्मा कृपारू पूरा ओडिशा को ओडिशार भक्त समाज को एवं ओडिशावासी को दास प्रार्थना करने चाहूँगी आपण मैंने शास्त्र को समस्ते मानुचंती गीता वेद पुराण सब शास्त्र को मानुचंती किंतु आपण ताधरे कौन लेखाई अच्छी सेटा आपण जानी नाहंती। आ सेटा केवल संत रामपाल जी महाराज प्रथम थर कहीं पूरा विश्व रे आपण जो शास्त्र को मानुचंती जो आपणकर ज्ञान आधार जो धार्मिक पुस्तक रोची ताकू ही खेलिकी ताकू ही देखैकरी आपण को से देखे माने आपण सामने रखी दउची जे परमात्मा किए आ कहार भक्ति करिया दरकार आमे मनीष जीवन आमको कौन पाई मिली आ मनीष जीवन मूल उद्देश्य कौन ये सब डिटेल्स केवल संत रामपाल जी महाराज ही भक्त समाज को पूरा मानव समाज को प्रदान करुछन्ते। सर जेमिति कि आमे काली सोशल मीडिया रे वीडियो वायरल हेतला कली जुग रे सत्य जुग रे शुरुआत तो आपण कली जुग सत्य जुग रे जो वीडियो आसला से विषय कोन कहिबा चाहेबे? एटा निराट सत्य कली जुग भितर ही सत्य जुग आसीबो आ एटा परमात्मा संत रामपाल जी महाराज सहित आमर अन्य जो साधु संत रहे जमी आम ओडिशा रे जो फेमस जो साधु संत अच्छा जो मालिका वचन आमर कहुई तो मालिका वचन रे जिन उल्लेख करा कली जुग भितर सत्य जुग आसीबो एवं से सत्य जुग भी बहुत
ନିକଟବର୍ତ୍ତୀ ଆସିବା ପାଇଁ ଯାଉଛି ତା ପୂର୍ବରୁ ଆମର ବହୁତ କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ହବାର ଅଛି ଯୋଉଟା କି ଆମର ସାଧୁ ସନ୍ଥ ବି ଭବିଷ୍ୟବାଣୀ କରି ରଖିଛନ୍ତି ଯେ 2032 ସୁଦ୍ଧା ଏଠି ସତ୍ୟ ଯୁଗର ପ୍ରାରମ୍ଭ ହେଇଯିବ। ଏଇଟା ଆଜ୍ଞା ଗୁରୁଜୀଙ୍କ ଦୟାରୁ ଏ ଜ୍ଞାନ ଆଧାରରେ ହବ। ପରମାତ୍ମା ସ୍ୱୟଂ ପରମାତ୍ମାଙ୍କର ଲୀଳା ଅନୁସାରେ ଏଠି କଳି ଯୁଗ ଭିତରେ ସତ୍ୟ ଯୁଗ ପରମାତ୍ମା ଅଣେଇବେ ଆଉ ସେଇଟା ଜ୍ଞାନ ଆଧାରରେ ହବ। ଏଇ ମଣିଷ ଯେତେବେଳେ ମଣିଷକୁ ଜ୍ଞାନ ହେଇଯିବ ଶାସ୍ତ୍ରର ଜ୍ଞାନ ହେଇଯିବ ଏଇ ମଣିଷ ହିଁ ସମସ୍ତେ ଚେଞ୍ଜ ହେଇଯିବେ ଆଉ ଏଇ ପୃଥିବୀ ପୃଷ୍ଠରେ ସତ୍ୟ ଯୁଗ ଭଳିଆ ବାତାବରଣ ହେଇଯିବ ସବୁ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଯିବ। ଇଏ ପରମାତ୍ମାଙ୍କର ଅଶେଷ ଲୀଳା ଅଶେଷ କୃପା ଆଗାମୀ ଦିନରେ ସେଟା ହବା ପାଇଁ ଯାଉଛି। ଆପଣମାନଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ସନ୍ଥ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜଙ୍କର ସତ୍ସଙ୍ଗ ଶୁଣନ୍ତୁ ଆଉ କଳି ଯୁଗ ଭିତରେ ଯୋଉ ସତ୍ୟ ଯୁଗ ଆସିବ ୟାର ଭାଗିଦାରୀ ଆପଣମାନେ ବି ବନନ୍ତୁ ଆଉ ଏଇ ମିଶନରେ ଆପଣମାନଙ୍କ ସମସ୍ତଙ୍କର ସହଯୋଗର ଏକାନ୍ତ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ସତ୍ସାଇ। ଧନ୍ୟବାଦ ସାର୍। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆମେ ଆସି ସତ୍ସଙ୍ଗ ସ୍ଥଳରେ ପହଞ୍ଚି ସାରିଛେ ତ ମୁଁ କ୍ୟାମେରାମ୍ୟାନଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରିବି ସେ ଆପଣଙ୍କୁ ସତ୍ସଙ୍ଗ ସ୍ଥଳର ଫୁଲ୍ କଭରେଜ ଦେଖେଇବେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ମୁଁ କ୍ୟାମେରାମ୍ୟାନଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରିବି ଦେଖନ୍ତୁ କେମିତି ସନ୍ଥ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜଙ୍କ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ସୁବ୍ୟବସ୍ଥିତ ଭାବରେ ବସିବା ପାଇଁ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁମାନଙ୍କ ପାଇଁ ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଇଛି। ଯେମିତି ଲେଡିଜ୍ ମାନଙ୍କ ପାଇଁ ବସିବା ପାଇଁ ଅଲଗା ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଇଛି। ଜେଣ୍ଟସ ଭକ୍ତ ଯେଉଁମାନେ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁମାନେ ଆସୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କର ବି ବସିବା ପାଇଁ ଅଲଗା ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଇଛି। ସନ୍ଥ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜଙ୍କ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁମାନେ ଶ୍ରଦ୍ଧାପୂର୍ବକ କେଉଁଭଳି ଭାବରେ ହାତ ଯୋଡ଼ିକି ସନ୍ଥ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜଙ୍କ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁମାନେ ହାତ ଯୋଡ଼ିକି ସନ୍ଥ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜଙ୍କ ସତ୍ସଙ୍ଗ ଶ୍ରବଣ କରୁଛନ୍ତି ମୁଁ କ୍ୟାମେରାମ୍ୟାନଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରିବି ସେ ଆପଣଙ୍କୁ ଫୁଲ୍ କଭରେଜ ଦେଖେଇବେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆପଣମାନେ ଦେଖନ୍ତୁ ସନ୍ଥ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜଙ୍କ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁମାନେ ଶ୍ରଦ୍ଧାର ସହିତ ବସିକି ସତ୍ସଙ୍ଗ ଶୁଣୁଛନ୍ତି। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ସନ୍ଥ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜ ସତ୍ସଙ୍ଗ ଆଜି ଆୟୋଜନ କରାଯାଇଛି ଏମିତି ନାହିଁ କି କିଛି ମାନେ ବୟସର ଛୋଟଠୁ ଆରମ୍ଭ କରିକି ବୟସ୍କ ବୃଦ୍ଧ ବ୍ୟକ୍ତିମାନେ ବି ସତ୍ସଙ୍ଗରେ ଆଜି ଉପସ୍ଥିତ ଅଛନ୍ତି। ଛୋଟ ପିଲାମାନେ ବି ସତ୍ସଙ୍ଗରେ ଉପସ୍ଥିତ ଅଛନ୍ତି। କ୍ୟାମେରାମ୍ୟାନଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରିବି ସେ ଆପଣଙ୍କୁ ସତ୍ସଙ୍ଗ ସ୍ଥଳ ଫୁଲ୍ କଭରେଜ ଦେଖେଇବେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଯେଉଁଭଳି ଭାବରେ ଆପଣ ଦେଖିଲେ କି ଆଜି ଏଠାରେ ସନ୍ଥ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜଙ୍କ ଏକ ଦିବସୀୟ ସତ୍ସଙ୍ଗର ଆୟୋଜନ କରାଯାଇଥିଲା କେଉଁଭଳି ଭାବରେ ଶାନ୍ତିପୂର୍ବକ ସହିତ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁମାନେ ସତ୍ସଙ୍ଗ ଶୁଣୁଥିଲେ ତ ଆଉ ଜଣେ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁ ଆମର ସନ୍ଥ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁ ଆମ ସହିତ ଯୋଡ଼ି ହେଇକି ଅଛନ୍ତି ତ ଚାଲନ୍ତୁ ତାଙ୍କୁ ଆଜି ସତ୍ସଙ୍ଗ କେମିତି ଲାଗିଲା ସେ ସତ୍ସଙ୍ଗରେ କେତେ ଦୂର ପ୍ରଭାବିତ ହେଇଛନ୍ତି ସେ ବିଷୟରେ ପଚାରିବାକୁ ଯିବା। ନମସ୍କାର ସାର୍ ଆପଣଙ୍କ ନାଁ କ'ଣ କୋଉଠୁ ଆସିଛନ୍ତି? ମୋ ନାଁ ପ୍ରମୋଦ ଦାସ କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ା ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ମହାକାଳପଡ଼ା ବ୍ଲକ ସୁଗଲ ଗ୍ରାମରୁ ଆସିଛି ଆଜି। ସାର୍ ଆଜି ଯେଉଁ ଏଠି ସନ୍ଥ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜ ସତ୍ସଙ୍ଗ ଆୟୋଜନ କରାଯାଇଥିଲା ଆପଣ ଆଜି ସତ୍ସଙ୍ଗରେ ଉପସ୍ଥିତ ଥିଲେ ତ ଆପଣ ସତ୍ସଙ୍ଗ ଆପଣଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଲା ସେ ବିଷୟରେ ଆମ ଦର୍ଶକମାନଙ୍କୁ କିଛି କୁହନ୍ତୁ। ଆଜି ସତ୍ସଙ୍ଗରେ ଜୀବନର ମୁଖ୍ୟ ଲକ୍ଷ୍ୟ କ'ଣ ଏହି ବିଷୟରେ ମାଲିଙ୍କର ସତ୍ସଙ୍ଗ ଥିଲା ଏବଂ ବହୁତ ଭଲ ଲାଗିଲା। ସାର୍ ଏଇ ଯେଉଁ ସନ୍ଥ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜଙ୍କ ସତ୍ସଙ୍ଗ ଆଉ ଯେଉଁ ଅନ୍ୟ ସାଧୁଜନଙ୍କ ସତ୍ସଙ୍ଗ ଆସୁଛି ତ ତା ଭିତରେ ଆପଣ କ'ଣ ପାର୍ଥକ୍ୟ ଫରକ କ'ଣ ଆପଣ ଅନୁଭବ କରୁଛନ୍ତି? ରାମପାଲଜୀ ମହାରାଜଙ୍କର ସତ୍ସଙ୍ଗରେ 4 ବେଦ 6 ଶାସ୍ତ୍ର ଏବଂ 18 ପୁରାଣର ସାରାଂଶ ମାଲିକ ବୁଝାଉଛନ୍ତି। ଆମେ ମୁଖ୍ୟତଃ ଶାସ୍ତ୍ରକୁ ମାନୁଛେ କିନ୍ତୁ ତା ଭିତରେ ଲେଖା ମଧ୍ୟ ଜାଣିନୁ। ରାମପାଲଜୀ ମହାରାଜ ସେଇ ଲେଖାକୁ ସତ୍ସଙ୍ଗ ମାଧ୍ୟମରେ ଜଣାଉଛନ୍ତି। ସେ ଯଦି ଜଣେ ସନ୍ଥ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜଙ୍କ ସହିତ ଯୋଡ଼ି ହେବାକୁ ଚାହିଁବେ ତ ସେ କେମିତି ପରମାତ୍ମା ସନ୍ଥ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜ ଜ୍ଞାନ ବୁଝିବେ କେମିତି ସେ ବିଷୟରେ ଜାଣିବେ ତ କେମିତି ସନ୍ଥ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜ ଯୋଡ଼ି ହେବେ? ମୋର ବିନମ୍ର ଅନୁରୋଧ ସବୁ ସମସ୍ତ ସମାଜ ଲୋକଙ୍କୁ ଯିଏକି 7:30ରେ ସାଧନା ଟିଭିରେ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜଙ୍କର ସତ୍ସଙ୍ଗ ଆସୁଛି ଏବଂ ଜ୍ଞାନଗଙ୍ଗା ପୁସ୍ତକ ଜୀବନ ମାର୍ଗ ଗୀତା ତେରା ଜ୍ଞାନ ଅମୃତ ଏ ପୁସ୍ତକ ପଢ଼ିଲେ ଆପଣ ଜାଣିପାରିବେ ରାମପାଲଙ୍କ ବିଷୟରେ। ତାହେଲେ ଆପଣ ସନ୍ଥ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜଙ୍କ ଶରଣକୁ ଆସିଲା ପରେ ଆପଣଙ୍କୁ କ'ଣ ସବୁ ଲାଭ ମିଳିଛି? ଲାଭ ତ ପ୍ରଥମ ଆମକୁ ଏଇ 84 ଲକ୍ଷ ଜୁନରୁ କେମିତି ମୁକ୍ତି ମିଳିବ ପ୍ରଥମ ଲାଭ ହିଁ ସେଇଟା ଆମେ ଜାଣିପାରିଲୁ। ତାପରେ ଶାରୀରିକ ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକ ଜୀବନର ପ୍ରତ୍ୟେକ ସ୍ଥଳରେ ମୋତେ ହିଁ ଲାଭ ମିଳିଛି। ଏ ହେଉଛି ଭଗବାନଙ୍କ କୃପା। ଆଉ ମୁଁ ଅନୁରୋଧ କରୁଛି ଯେ ସମସ୍ତେ ମାଲିକଙ୍କ ସହିତ ଯୋଡ଼ି ହୁଅନ୍ତୁ ବା ରାମପାଲଜୀ ମହାରାଜ ସହିତ ଯୋଡ଼ି ହୁଅନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ ସାର୍। ନମସ୍କାର। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଯେଉଁଭଳି ଆପଣ ଆଜି ଦେଖିଲେ କି କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ାରେ ଯେଉଁ ସୁନୀତି ଗ୍ରାମରେ ସନ୍ଥ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜଙ୍କ ଏକ ଦିବସୀୟ ସତ୍ସଙ୍ଗର ଆୟୋଜନ କରାଯାଇଥିଲା ତ କେଉଁଭଳି ଭାବରେ ଶାନ୍ତିପୂର୍ବ ସହିତ ସତ୍ସଙ୍ଗ ସମାପନ କରାଗଲା ତ ସନ୍ଥ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜଙ୍କ ପ୍ରତ୍ୟେକ ଶିଷ୍ୟ ସନ୍ଥ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜଙ୍କ ନିୟମ ସହିତ
ଭଲ ଭାବରେ ପରିଚିତ ଅଛନ୍ତି। ତ ସେମାନେ ସନ୍ଥ ରାମପାଲ ମହାରାଜ जी ନିୟମ ଦେଇଛନ୍ତି କି ସେମାନେ ତାଙ୍କର କୌଣସି ଅନୁଯାୟୀ ବି ନା ତ ନଶା କରୁଛନ୍ତି ନା ନଶାରେ ସହଯୋଗ କରୁଛନ୍ତି ନା ସମାଜରେ କୌଣସି ପ୍ରକାର କୁରୀତି କୁସଂସ୍କାରରେ ତାଙ୍କର ଅଂଶଗ୍ରହଣ ଅଛି। ସମାଜରେ ସମାଜ ସୁଧାର ପାଇଁ ତାଙ୍କର ବହୁତ ପ୍ରକାର ଯୋଗଦାନ ଅଛି, ଯେମିତି ରକ୍ତଦାନ, ଦହେଜ ମୁକ୍ତ ବିବାହ ହେଲା, ଦେହଦାନ, ଚକ୍ଷୁ ଚିକିତ୍ସାଠୁ ଆରମ୍ଭ କରି ସନ୍ଥ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜ ସମାଜ ସୁଧାରରେ ଏବେ ବନ୍ୟା ପୀଡ଼ିତ ହରିୟାଣାରେ ଆପଣମାନେ ନ୍ୟୁଜ୍ରେ ଦେଖିଥିବେ କି ହରିୟାଣାରେ ଯେଉଁଭଳିଆ ବନ୍ୟା ଆସିଥିଲେ ସେଠି ସନ୍ଥ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜଙ୍କ ଦ୍ୱାରା ପାଇପ୍ ମୋଟର ପ୍ରଦାନ କରାଯାଉଛି। ତ ଏଇଭଳି ଭାବରେ ହିଁ ଧୀରେ ଧୀରେ କଳିଯୁଗରେ ସତ୍ୟଯୁଗର ଆଗମନ ହେଉଛି। ସନ୍ଥ ରାମପାଲଜୀ ମହାରାଜଙ୍କ ଦ୍ୱାରା ଏକ ସୁସ୍ଥ ସମାଜ ଗଠନ ହେଉଛି। ତ ଏଇଭଳି ଭାବରେ ନ୍ୟୁଜ୍ ଜାଣିବା ପାଇଁ ଆମେ ଏସି ନ୍ୟୁଜ୍ ସହିତ ଯୋଡ଼ି ହେଇକି ରୁହନ୍ତୁ। ରହୁଛି, ଧନ୍ୟବାଦ।